नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के हमर नया ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत है। संगवारी हो, हमन आए हवन, कहाँ आए हन, बताओ कि नहीं? चलो बता देता हूँ, हमन आए हवन खेत। अब ए देखो, हमन ला लगाए हन। अब मोर ससुर के डिमांड में ये वीडियो ह बनत हे संगवारी हो। ओदे आवत हे, कोपर दतरी करत रहिसे, आ ओदे आवत हे वह। अउ काबर आवत हे? कोना? ए दे, देला देखा कैसे तोप डरे हे, मोर वीडियो झन बनाना ऐसे कहिके देखत हस। आ देखे बर अही मन ला कहि दे, ए जैसे नोटिफिकेशन आथे त फट ले ए दे वीडियो डाले हे कहिके इही ह देखथे, ए दे दीदी ह। केरा साग। ए दे खाना खाए ला बैठे हे। का का साग ए? चीला रोटी। भाई, भाई, भाई। का साग वो? ये वो कैसे मैं मारी है, उघरा है मोर। ये देखो, ये देखो। कहूँ वीडियो बनावा। देखा, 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 ओ दे साग लाओ दे, दादा, देख तो कलर, कलर मिर्ची। सुघर गोठिया, सुघर गोठियावा। ये दे। देख ना। आवे दे। ना बाबू, आज तोर डिमांड में वीडियो बनत हे। मोर सियान आदमी के झे भी। जल्दी हाथ ला धो ले, ये दे पगुरा ले। मैं वो मोर मारी है तो उघरे रहिसे वो। आवाज दे दतिया लुका लुका के, लुका लुका के खावत हे वह। मोबाइल लेके जाए ले, ते हिम धर ले, ले रोटी में। हाँ, वो घर में खा ली। अरे रोटी देवत हे बाबू, नहीं खात हे, धर के जावत हे अपन रोटी ला। पूजा उजा करही कहि दे। पूजा करही, नहा के पूजा। अभी तो नहीं खावा है ना, बिना नहाए। और नहा के खात हूँ के घर जावत हे, अभी जाही त नहाही खाही, पूजा करही। हमरो हवा दे दे। तो दे जात हे। बाय बाय। हाँ। साग ले ले नमिका सही। ओहू मन ला दे दे, ओ ले दे। ये दे दो दाई ला पिया। मीठा तो साग हो। कौन लावे, दूरिया मत बैठ के। ये ले, दे दे। का मैं देहूँ, मैं ये ले ना। का साग है दाई? उठ के आओ खेत में। का साग वो? चना आलू है। देखा नहीं दिखत है। ले तो ऊपर कर तो दिखियो। लंडा हवा में दिखत हवा। आ टमाटर नहीं रही सब। ये ले। अरे। हमर माड़ी है उघरे रही। सबो झन खावत हे। निशा काबर नहीं लेगा? लेगना उधर मारो। दीदी हा तो बंद करना बहिनी। दे, ओकर भात ला मैं दे दो। वीडियो नहीं बनत हे वो। नहीं बनत हे तो ये दे, देखे दे, ले धर मोबाइल ला तही हा। ये ले ना। ये ले दे दे। ओहिल दे दे, ओहिल दे। ये दे। अब बंद करना। गाड़ी उघरे चिंता हो गया वो। प्रीतम है, ए दादा, ऐसे कहिथे। एक दिन कहि दे रहिसे, ए दादा, ले, ले बा, देखावा तुहर साग भात लाओ। खाने बनावत हे वो, ए दे। एक कति ले, एक कनिक देखा ना वो। ले दाई, तोर भात ला देखाओ। लेन खाओ। ए देला देखे, उ तो डरे हे अपन ला। लक्ष्मी ने बनात रहा, हम खाबो। सुघर रहा भाई। नहीं सर। ओइल देखा पड़े। संगवारी हो, हमन ह खाना खा डरेन। अब खा के फिर से आ गेन लगाए बर। अब ये देखो जंगल हमर गांव। ये दे। जेन जेला करील खाना हे अउ पुटू खाना हे, तेन आहा भाई संपर्क कर लेहा हमर गांव। का गांव हे? चला बताहूँ वीडियो के लास्ट में, ठीक हे? लास्ट में बताबो हमन, लास्ट में बताबो हमन कोन गांव के हन, चुपा ना हो तुमन हो। लास्ट में बताहूँ संगवारी हो, तब तक बने रहा ब्लॉग में। अउ बोलथा ना कि घर ला, तुहर घर ला दिखाबे, तुहर घर ला दिखाबे, इसे कहिथा ना, आज मैं दिखाहूँ हमर घर ला, लेकिन वीडियो ला लास्ट तक देखिया भाई। अब ये दे मन हा थरहा लगाए ला चालू कर डरे हे। बने लगाबे नोनी। हंसथे संगवारी हो ये मन हा। आ दोला देख, तीरे तीर भागत हे बाट डहर। कै झन हे? एक, दू, तीन, चार, पाँच झन हेवय। हो दाई ह बने लग, आय? हाँ, कल बर ए गायब, दे नोनी गायब हो जाही, दे दीदी गायब हो जाही, अउ दीहू गायब हो जाही। बचही दो ह। अउ आ दे दाई हो, दाई हो देख, सबसे ज्यादा लगावत हे भाई। भले कहिथे संगवारी हो सियनहिन मन के कहिके, लेकिन उखरे ह ज्यादा जलवा रहिथे। ये दे। देख कतका लगावत हे फटाफट। हम दे। कै दिन हो गे दाई तोला? कै दिन हो गे दाई? 6 दिन हो गे। एती ल देख के बता ना। आज 6 दिन हो गे वो, 6 दिन। 6 दिन कतका रोजी देथे? 150 रोजी। हाँ, लेन त बाजार जाबो का? हाँ। हाँ। बजे छुट्टी। कै बजे? 1 बजे। हाँ। ए दे संगवारी हो, हमू आए हन, अबे दाई ला 6 दिन हो गए। हाँ। तोला दीदी, कै दिन हो गए? मोला 5 दिन। 5 दिन? हाँ। एन 5 दिन आगे हे, अउ दे नोनी हा, अउ दे नोनी हा। मुँह ला तोप डारे, वीडियो बना दी कहिके। ए दे। 6 दिन हो गए, ला 5 दिन हो गए। अउ दे मन भागबो कहत हे, हमन ला नहीं लगान कहत हे। तुहन ला नहीं लगान, हमन ह जाबो कहिके भागत हे दे मन ह। का दुख ला बताबे, ये तीनों झन भागबो कहत हे। अपन खेत ला लगाबो इसे कहत हे। सबके खेत ह लग गे हे, अउ झन के लगे हे गा, अउ झन के नहीं लगे हे। एला पूरा कंप्लीट करना हे का भाई अभी। अउ जात हव महूँ ह, अइसन मोला कही वीडियो बनात हच, लगावत वगावत नहीं हच, अइसे कही। तो चलो, ओदे दुहा तक चल दिस, मिलथन बाद म, ठीक है। राजश्री खाहूँ, राजश्री खाहूँ, राजश्री खाहूँ, कही कही कही। राजश्री के लालच में देखे स्पीड बढ़ गए। हाँ, एकर स्पीड बढ़ गए, राजश्री के लालच में ओकर खा। एतका ल पूरा लगाना हे तोला अकेल्ला। सब कोई थरहा खनत हे संगवारी हो एदे। अउ लगात रहेन तेन खेत ह लग गे, अब थरहा खनत हे, कितना अच्छा दिखत हे, एकदम हरियर हरियर, हरियर हरियर दिखत हे के का दिखत हे? हाय, प्राइवेट हस, प्राइवेट? हरियर हरियर दिखत हे। प्राइवेट हे के सार्वजनिक हे? सार्वजनिक हे। आ प्राइवेट के तो? प्राइवेट। वो देख, कई डरी संगवारी। कई डर। प्राइवेट। कोनो बेरा कई डर था पर कोनो बेरा प्राइवेट कई डर था, कोनो बेरा। हाँ। कोनो बेरा नहीं कही सको। हाँ। हाँ। का साग खाएस? प्राइवेट, चना आलू। चना आलू। तभे चना आलू कस एदे ढुलत हे जल्दी जल्दी। हाँ। है ना? बात दे आथे एक झन ह थरहा खनत के कहत हे। मन भोला रे। दे डिस्पोजल एक नंबर बोलथे। डिस्पोजल। ले तो फेयर लवली कही। फेयर लवली कही ना, ए fair lovely. Fair lovely. Fair lovely कही। फेयर लवली कही दे। सब झन कुर्सी लगा लगा बैठे, देखो ये दे। ये दाई बस नहीं बैठे हे। नहीं हे मोर तो कहाँ। हाँ। बैठी हूँ दाई। महू नहीं बैठे, हाँ? ये तसला में बैठे। नहीं बैठे हम, हाँ, इसने हो। ये दे। तो चलो, थरहा उखानबो। ए दे महू बैठे हो दिमा। हमन टीपा में बैठे हे। दू बाल्टी में बैठे हे, दू टीपा में बैठे हे। अरे, थरहा। तेला अउ झन मन ह परहा कहिथे का भाई? हमन ह थरहा कहिथन। हमन ह अउ खने कहिथे। ले तो कई। ले ना। आ संगवारी हो, हमर घर ना खुशखबरी हे, एक ठो हमर घर म आइस हे आज, नया मेहमान आइस हे। त ना मैं देखाहूँ कोन आइस हे तेला, ठीक हे? अउ बहुत खुश हन हमन हा, ओह आइस हे ता। त खुश हस नहीं दाई? महू हा खुश बने, आबे। नवा जीव आहे कहिके। देखे ला आबे। हाँ। हाँ। नवा जीव आहे कहिके महू खुश रहा दाई। दही खाबो, मही नहीं दही हमार घर, तो तुम्हरे घर ले। तो नया मेहमान आए, तेला घर जाए के बाद दिखलाहूँ। हाँ। तब तक हमन ह अभी काम कर लेन। चलो। संगवारी हो, हमन ह खेत ले आ गे हन, अउ आए के बाद देखा, भगवती ल सब कोई पूछथे ना, ये दे भगवती ह, ऐसे पूछथे तोला सब कोई, भगवती कहाँ हे, ऐसे कथे। तो चल, काय करत हस? खाना दे हूँ, हाथ नहीं धोए हूँ। दे, काला खाना दे हे? ये दे भगवती। नाल के। ये दे भगवती बैठे हे, देखो। का साग हे? केला आलू। केला अउ आलू। हमन तो आलू एको ठक नहीं पाएन बहिनी। रहिसे ना। एती काम चलत हे, देखो ये दे। अउ सब कोई बोलथे ना, तुम्हर घर ला देखा, घर ला देखा, ऐसे कहिके। चला मैं दिखात हूँ घर ला। संगवारी हो, हमर घर नया मेहमान आए हे, तेला दिखात हूँ मैं। ए ददई हर आए हे, ए दीदी हर आइस हे आज। अइया, कैसे कैसे देखत हे, देखत हस एकर आँखी ला। ए दे, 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 माछी। ये मार दे बहिनी पर मई हा। कैसे रे, आई हा, आई हा, आइस नया आज रे। आई हा फोन लगा रहिसे, गैया जनम गे, ऐसे कहिके। कैसे? चल रे, मिठाई खवा। तोर भाई आइस ना, ए दे। चल मिठाई खवा। कैसे? ए लात मारथे, ए दीदी, ए लात मारथे बहिनी, दे लात में मारथे, वो दे। वो दे ना, कैसे मारथे? उठ, चलो। दे, जैसे छुए हो ना, तई में एक लात जैसे मार दिस हे। बहुत गुस्सा हे एकर। हाँ, ए दे, ए दे, दे, है। अरे मारथे। कैसे? ए दे दे, सफेद है। अइहू मारथे, गोबर कचरा हेरबे ना, तई ह मारथे। अइहू मारथे। कैसे रे, तहू मारथस ना? मारथस ना? दे हाँ, कैसे मारही? आई, आई। हाँ, नहीं मारिस हे तरी नहीं। मारथे यार। नहीं, फेर मारी। सोनू मोनू गोलू मोलू मस्त दिखत हे। खड़ा होते तो अच्छा दिखते। ते बड़े हो जाबे ना, तभो अपन वीडियो ल देखबे। ले ना, खड़ा हो ना, देखबे, तोला देखाहूँ, हाय, कैसे लात मारस तैं होय रहे तेन दिन ना। एकर आँखी ल देखत हे दे। ले ना, खड़े हो ना। अभी तक से चिपचिप हे, अच्छे से एकर माई एला साफ नहीं करे हे। अउ ओदे ओकर मम्मी खड़े हे जी। अरे भारी डेंजर, दे, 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 दे। ले, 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 ले। मार दे मोबाइल ला। कैसे रे? वो बहुत ही है, दूसरे मारे कर दे, कुछ नहीं करबे तब। एको दिन मारे नहीं तोला? मारे हे मोला एक दिन। मारे हे? नदी बोल मारे हे। महू ला एक दिन मारे रहिसे, मोला बहुत दिन पहले मारे रहिसे। अब ये दे। ए ह नहीं मारे रहिसे बहिनी मोला, एला त मैं पहली बार भेंटे हूँ का। ए ह नहीं मारे हे। हाँ, ए अउ रहिसे इसने हे, तेन ह मारे रहिसे। एला मैं पहली बार देखे हूँ। एकरे पेउस ला जरो डर रेहेन खुजरी ला। एखर नो हो। एकरे म करते भेजे। एखर। त काखर म के? वो आने हो। ए ह कब जनमिस हे? ए ह तो अभी 3 महीना हो हे ला। हाँ, वो तो लक्ष्मी मन उहाँ रहिसे बिलासपुर म, है ना? तब के चावल भेजिस ना, एदे काम चलत हे। अउ शाम होही ते का सब्जी बनाही तेला देखाहूँ। बताहूँ। हाँ, का बनाबे? का, कैसे ले ना रे, मिठाई खवा ना रे। हैं? तैं बोलेस ना, बड़े मम्मी मिठाई रखे हूँ तुम्हारे बर, कहे चल दे मिठाई। नहीं है। काबर? भात साग हे। कति? हम नहीं खान भात ला, ठंडा हो गए है। गरम है कह देना रे। मैं ठंडा दे दूँ। जा खा ले बेटा, तैं पापा संग खात पापा। कहाँ है मछरी पकड़े हंसते ना रे? दादी। अब तो देखा तो दोनों मछरी पकड़त हे, गरी खेलत हे। जा ना खा ले। हाँ, ते तालाब में पूरा भीड़ है गरी खेले ला। ये देखो, दे मच्छर गिद्धा ला देख कैसे गरी धर के आथे। कैसे? ए दे तोर मम्मी पापा मन देखही, ओखरे में भेजहूँ मैं, हाँ देखबे ना। अरे दे तालाब है संगवारी हो, बहुत बड़े। ए दे, ए ह जस्ट हमर घर हे, देखो। ए घर हे, अउ ए तालाब हे ना रे। तहूँ पकड़थस मछरी रे? अरे ऑनलाइन वाला जावत हे हमर गाँव। पीपल के पेड़ हे संगवारी हो दे, बहुत बड़े। मछरी पकड़त हे देवन ह। चला देखात हव दीदी का करत हे तेन ह। का करत हस? ए दादा, अरे बेइज्जती हो जाही, ओ मत बना वीडियो वो। कै ठा फंसे, ओ दे फंस गए। चुप, चुप, फंसा, ओ दे, ओ दे, फंसा। ओ दे, ओ दे, ओ दे, ओ दे। ठीक है? खींच ना, खींच ना, खींच ना। ओ दे, ओ दे, ओ दे, ओ दे। नहीं फंसे। या दे, गरी खेलत ना। नहीं फंसिस। रुक जा, रुक जा, रुक जा। कौन कौन खाता मछली, कमेंट करके बताहा। आ कतका कन मछली पकड़े हव, देखा। ये दे। वो दे। ए दई। हाँ, वही मन ला पकड़े हव। देखथस? ए बोल चाटी खाड़ रहे। कतका मेहनत लगथे यार। हाँ यार। मैं ह पकड़े हव, ये दे मोर संगी तको हे अतका झन। सबो झन पकड़त हन। केवट गैंग। केवट गैंग नो हन, हम साहू गैंग हन। अभी मछली मारत हता। हाँ। खाबे तहूँ? नहीं खावँव। देखबे बड़े जनिक फंसही एक। ले ना हो जाही। नहीं फंसत हे, सब मछली हड़ताल म चल दे हेवय। भइगे त मत फंसा, फ्रिज म हे तेला खाबे। ले जा या, फालतू म बेइज्जती हो जाए, मोबाइल झन, वीडियो झन बना।